नौशेरा फिरोज में वधंदड़ बदमनी मंशा आज वधंदड़ आज़ार आई से हीरोइन के खिलाफ फरीद लाशारी असद उमरानी खादिम हुसैन सियाल बेन पारा नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मेडिया से ॻाल्हाईंदे अॻवान चयो त आईस जे मवालिन पारां 3 ॾींहं अॻु स्टेशन रोड तां मासूम ख़मीस वॻण खे अगवा करे वेझण जे बहाने दरन वारी मोरी भट्ट सां जना करे RD प्लेट सां क़त्ल करे छॾियो ऐं जो हिकु कातिल मुनवर मुग़ल पुलिस मुक़ाबले में रात मारिजी वियो। बक़ाया ॿिनि जवाबदारनि खे फ़ौरन गिरफ़्तार करे फुल फ्राए करे मासूम ख़मीस जे खून सां इंसाफ़ कयो वञे ऐं आईस हीरोइन जे डीलरनि में विकिरो कंदड़नि खे गिरफ़्तार कयो वञे। शहर ऐं आसपास में वधंदड़ बदमनी ते कंट्रोल करे पाथाड़ीदारनि ऐं उन्हनि जे सहूलियतकारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। अवाम जी जान ऐं माल जो मुहाफ़िज़ पुलिस अघु निंड में सुतल आहे। मंशियात फ़रोशनि ऐं ॾोहारनि सरेआम पुलिस जी सरपरस्ती में ॾोह कनि था। गुज़िर राति सहाफ़ी ख़ादिम समुझ ज़मीन ते चोरनि पारां लॻायल सोलर प्लांट खे गोलियूं हणी ₹1,00,000 जो नुक़सानु कयो वियो आहे। फ़ौरन उहा ॾोहारी गिरफ़्तार बि कया वञनि। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।